चैंपियंस ट्रॉफी और चैंपियंस ट्रॉफी का अगर फाइनल कहें तो गलत नहीं होगा जी हाँ भारत पाकिस्तान का कोई भी मुकाबला फाइनल ही होता है ऐसा माने हालांकि फाइनल अभी होना है लेकिन भारत पाकिस्तान की जब बात की जाए तो निगाहें पूरी दुनिया के क्रिकेट फैंस की इस मैच पर जमी होती हैं और मैं इस समय एक क्रिकेट ग्राउंड में मौजूद हूं मेरे साथ एक खास शख्स मौजूद हैं और मैं उनको बॉल पकड़ाता हूं ये है दर्शन सिंह जी अर्शदीप के पिताजी और अर्शदीप सिंह इस समय बॉलिंग डिपार्टमेंट का एक अहम सदस्य है दर्शन सिंह जी हाँ मैच खेल रहे थे इन्होंने तीन विकेट ली हैं आप सोच रहे की अच्छा बेटा तो बेटा पिताजी जी हाँ ये क्रिकेटर रहे हैं बेटा और आ, फादर और बेटे में जंग रहती है कि कौन ज्यादा विकेट लेगा दर्शन सिंह जी पहले तो मैं मैच के बारे जानूंगा आप कितने बजे आ जाते हैं मैच खेलने मैच तो बस मौका मिलना चाहिए साढ़े छह सात बजे आ जाते है अच्छा। और जब मैच एक मिल जाए दो मिल जाए तीन मिल जाए तीन मैच भी खेल लेते हैं इतना स्टेमिना है आज कितनी विकेट लिया आपने हाँ तीन विकेट लिया देखो जी इंडिया पाकिस्तान के में से पहले ने दे दिया पाकिस्तान को संदेश के जब उनके पिताजी विकेट तीन ले रहे हैं तो अशदीप भी लेके प्लेइंग का हिस्सा बना अच्छा जब अशदीप जा रहा था चैंपियंस ट्रॉफी के लिए मेरे आपसे बात भी थी, आप कह रहे थे मैं चढ़ा दें क्या बात हुई क्या माइंड होता है एक बड़े टूर्नामेंट के लिए अशदीप का क्योंकि आप तो बड़े इन इनआउट जानते हैं माइंड सेट हो हर एक गेम को वैसे हमेशा लेते हैं चैलेंज से लेते हैं ऐसा कोई ज्यादा नहीं होता लेकिन फिर भी एक जो एक आईसीसी टूर्नामेंट होता है तो उसके लिए एक अलग सी कंसंट्रेशन वगैरह होता है बस यही है आपने अच्छा बदलाव क्या देखा पिछले एक साल में दो साल में अर्षदीप की बॉलिंग में अर्षदीप की बॉडी लैंग्वेज में, में क्योंकि आपने तो बचपन से उसको देखा हुआ है बस वही है लेवल ऑफ कॉन्फिडेंस जरा है वो दिन दिन जरा काफी बद रहा है और हाँ जी बाकी उसके अलावा जी वेरिएशन है बॉलिंग दिवस वही मैं नोट की थी, बाकी तो नोट करते हो तुम भी नोट कर देखा पिछले कुछ मैचों में देखा नकल बाल बड़ी अच्छी पा रहा है तो मैं हा, हाँ मैं देखा काफी एक दो विकटिया इसे इस नकल बाल से चाहे वह इंग्लैंड के खिलाफ से बोल मौका मिले उस अच्छा आप भी बॉलर हैं है ना जिस तरह से आपने कहा कि नकल बॉल यूज करने लगा वेरिएशन में देखने को मिल रहा है बात होती रहती है टिप्स आप भी देते हैं लेकिन अर्शदीप कहता है कि नहीं डैडी मुझे पता मुझे क्या करना है ਨਹੀਂ ਉਹ ਸੁਣ ਲੇਤਾ ਹੈ ਉਹ ਚਾਹੇ ਉਸਕੋ ਇੰਪਲੀਮੈਂਟ ਕਰੇ ਚਾਹੇ ਨਾ ਕਰੇ ਕਹਿ ਦਿੰਦਾ ਕਿ ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ ਠੀਕ ਪਾਪਾ ਹਾਂ ਫਾਦਰ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਠੀਕ ਕਹਿ ਰਹੇ ਹੋ ਬਸ ਹਾਂ ਜੀ ਹਾਂ ਜੀ ਅੱਛਾ ਮੈਂ ਸੇ ਪਹਿਲੇ ਬਾਤ ਹੋਈ ਪਾਕਿਸਤਾਨ ਮੈਂ ਸੇ ਪਹਿਲੇ ਕਿਉਂਕਿ ਕੁਛ ਦਿਨ ਮੈਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਗਾ ਉਸੇ ਪਹਿਲੇ ਕੇਸ ਹੋਦੈ ਨੇ ਕਿ ਬੇਟਾ ਠੀਕ ਹੈ ਆਪ ਐਜ਼ ਅ ਫਾਦਰ ਹੌਸਲਾ ਵੀ ਦਿੰਦੇ ਹੋ ਬੱਚੋਂ ਕੋ ਨਹੀਂ ਬਸ ਆਪ ਨੂੰ ਵੈਸੇ ਉਹਨੂੰ ਕੋਈ ਜ਼ਿਆਦਾ ਗਾਈਡੈਂਸ ਦੀ ਲੋੜ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੈ ਪਰ ਬਾਪ ਹੋਣ ਦੇ ਨਾਤੇ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਕਿ ਹਾਂ ਵੀ ਆਪਾਂ ਵਧੀਆ ਪਰਫਾਰਮ ਕਰਨਾ ਹੈ ਔਰ ਇੱਕ ਬੜੀ ਛੋਟੀ ਜੀ ਉਮਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕਾਫੀ ਪਰਮਾਤਮਾ ਨੇ ਅਚੀਵਮੈਂਟ ਦਿੱਤੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਆਮ ਪੋਸੀਬਲ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਅੰਡਰ 19 ਵਰਲਡ ਕੱਪ ਚੈਂਪੀਅਨ ਹੈ ਏਸ਼ੀਅਨ ਗੇਮ 골ਡ ਮੈਡਲਿਸਟ ਹੈ ਵਰਲਡ ਕੱਪ ਵਿਨਰ ਹੈ ਉਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਹੁਣ ਪੂਰੀ ਉਮੀਦ ਹੈ ਕਿ ਆਪਣੀ ਜਿਹੜੀ ਆ ਵਨ ਡੇ ਵਾਲੀ ਚੈਂਪੀਅਨਸ਼ਿਪ ਹੈ ਇਹ ਵੀ ਜਿੱਤ ਕੇ ਤੇ ਇੱਕ ਹੋਰ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਤੇ ਮੌਕਾ ਮਿਲੇਗਾ ਉਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਪਿਛਲੇ ਕੁਝ ਸਮੇਂ ਤੋਂ ਜਿਹੜਾ आईसीसी टी ट्वेंटी बॉलर अवार्ड मिले का बड़ा शुक्र है बड़ा बिल्कुल देखिए बॉलर ऑफ द ईयर जब अवार्ड मिला एक प्लेयर के लिए देश के लिए परिवार के लिए गर्व की बात होती है आपको नहीं लगता कि पिछले दो तीन साल आपके लिए अर्शदीप के लिए और भारत के लिए भी खासकर एक ऐसा क्रिकेटर लेफ्ट आर्म आया लेफ्ट आर्म बहुत कम हमें मिले हैं जहीर खान के बाद बात करें आशीष नेहरा की बात करें लेफ्ट आर्म कम मिलते हैं नहीं हाँ बहुत अच्छे प्लेयर रहे हैं जहीर खान है अपना क्या पठान जी हैं है ना उसके अलावा नटराजन आए काफी प्लेयर आए अच्छे आए बाकी बेटा अपना आया वो भी ठीक है अच्छी परमात्मा की कृपा अच्छा परफॉर्म कर रहे हैं तो क्योंकि आप क्रिकेटर रहे हैं पाकिस्तान की टीम की अगर कर बात करो मैं टेक्निकलिटीज की है ना आ, आपने बड़ा आप पूरा मैच देखते हैं अर्शदीप की माता जी मैच नहीं देखती वो अरदास करने चली जाती है <laughs> वो तो है ही है जी वो मतलब की ਉਹ ਤਾਂ ਹਰ ਇੱਕ ਵੀ ਸਾਡਾ ਦੇਸ਼ ਜਿੱਤੇ ਸਾਡਾ ਬੇਟਾ ਵਧੀਆ ਪਰਫਾਰਮ ਕਰੇ ਇੱਕ ਉਹ ਪ੍ਰਾਊਡ ਫੀਲ ਹੁੰਦਾ ਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਉਹ ਜਦੋਂ ਕੋਈ ਉਹਦੀ ਟੈਨਸ਼ਨ ਵਾਲੀ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਆਉਂਦੀ ਹੈ ਤੇ ਉਹ ਫਿਰ ਅੱਖਾਂ ਬੰਦ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ ਜਾਂ ਜਦੋਂ ਕਦੇ ਕੋਈ ਛੱਕਾ ਛੁੱਕਾ ਪੈ ਜਾਂਦਾ ਤਾਂ ਉਹ ਥੋੜਾ ਜਨਾ ਹੋਰ ਫੀਲ ਜਾਂ ਕਰਦੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਖੀਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਇਹ ਪਾਰਟ ਆਫ ਗੇਮ ਹੈ ਬਾਲਰਾਂ ਨੂੰ ਹੀ ਪੈਣੇ ਹੋਰ ਕਿਨੂੰ ਬੈਟਸਮਨ ਤੋਂ ਪੈਣੇ ਨਹੀਂ ਜਿਹਨੇ ਬਾਲ ਕਰਨੀ ਉਹਨੇ 6 ਵੀ ਪੈਣੇ ਉਹਨੂੰ ਵਿਕਟਾਂ ਹੀ ਉਹਨੂੰ ਮਿਲੀਆਂ ਤੋਂ ਕਰਦੇ ਪਰ ਬਾਕੀ ਮੈਂ ਤਾਂ ਇੰਜੋਏ ਕਰਦਾ ਤੇ ਜਦੋਂ ਉਹ ਕਦੇ ਕੋਈ बाएं बाल होता है उसको दोस्त आप ट्रीट कर रहे है एक कोई बड़ा बदलाव आपने अशद में देखा हो मतलब क्रिकेट के अलावा कोई और बड़ा शाही सा रहता है जैसे अब थोड़ा सा खुल के बात करता है एक होता है ना थोड़ा हंसी मजाक भी किया कर ਅ ਨਹੀਂ ਹਸੀਮ ਜਿਆਦਾ ਤੋਂ ਸਾਰੇ ਫੈਨਸ ਦੇਖਦੇ ਆ ਉਹਨੂੰ ਉਹਦੇ ਲਾਈਵ ਤੇ ਵੀ ਦੇਖਦੇ ਆ ਵੀ ਉਹ ਕੋਹਲੀ ਭਾਜੀ ਨਾਲ ਰੋਹਿਤ ਭਾਜੀ ਨਾਲ ਸਾਰਿਆਂ ਨਾਲ ਉਹ ਮਜ਼ਾਕ ਕਰਦਾ ਰਹਿੰਦਾ ਚਾਹੇ ਉਹ ਅਕਸ਼ਰ ਪਟੇਲ ਹੈ ਜਾਂ ਹਨਾ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਸਾਰਾ ਵਧੀਆ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਉਹ ਮੈਚ ਨੂੰ ਬੜਾ ਪੋਜ਼ਿਟਿਵਲੀ ਔਰ ਬੜਾ ਇਜ਼ੀਲੀ ਲੈ ਕੇ ਖੇਡਦੇ ਆ ਹਨਾ ਬਾਕੀ ਮੈਚ ਤੇ ਸੀਰੀਅਸ ਹੁੰਦੇ ਹੁੰਦੇ ਆ ਲੇਕਿਨ ਉਹਨਾਂ ਦਾ ਆਉ ਪਾਓ ਜਿਹੜਾ ਦਿਖ ਰਿਹਾ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਹਨਾ फैंसा लगता है और बाकी प्लेयर भी भी पाकिस्तान की बात करें अगर आ, क्योंकि आप बड़ी बारीकी से क्रिकेट देखते हैं खेलते भी रहे हैं आपको और एक एक बैट्समैन बॉलर का पता है पाकिस्तान की क्रिकेट टीम में आपको क्या लगता है कि इस मैच में इस, आ, कौन सा प्लेयर आपको लगता है कि इंडिया के लिए थोड़ा बहुत प्रॉब्लम क्रिएट कर सकता है आज के मैच की गल कर रहे हैं टीम काफी दोनों बैलेंस है ऐसी गल नहीं ਬਾਕੀ ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜਾ ਵਨ ਡੇ ਹੈ ਨਾ ਇਹ ਕਾਫੀ ਲੰਬੀ ਗੇਮ ਹੈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕਈ ਫੇਜ਼ ਆ ਸਕਦੇ ਆ ਅਪ ਡਾਊਨ ਹੋ ਸਕਦੇ ਆ ਗੇਮ ਕਦੇ ਵੀ ਟਵਿਸਟ ਵੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਤੇ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਮੇਰੇ ਮਤਲਬ ਕਿ ਜਿਹੜੇ ਪਹਿਲੇ 10 ਜਾਂ 12 ਓਵਰ ਹੈ ਉਹ ਬਹੁਤ ਕ੍ਰਿਚਲ ਹੈ ਦੋਨੋਂ ਟੀਮਾਂ ਵਾਸਤੇ ਅਗਰ ਜਿਹਦਾ ਸਟੈਂਡ ਅੱਛਾ ਰਹੇਗਾ ਆਟੋਮੈਟਿਕਲੀ ਦੇ ਵਿਲ ਪਰਫਾਰਮ ਬੈਟਰ ਆਈ ਥਿੰਕ ਕਿ ਪਹਿਲੇ 10 ਓਵਰਾਂ ਦੇਤੀਆਂ ਪਾਵਰ ਪਲੇ ਵਿੱਚ ਦੋ ਵਿਕਟਾਂ ਲੈਣੀਆਂ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਘੱਟੋ ਘੱਟ ਜਦ ਜੇ ਪੇਸਰ ਦੋ ਤਿੰਨ ਵਿਕਟਾਂ ਲੈ ਲੈਣਗੇ ਤਾਂ ਆਟੋਮੈਟਿਕਲੀ ਜਿਹੜੇ ਸਪਿਨਰ ਹੈ वो अच्छा इम्प्रेस करने के अच्छा परफॉर्म करने के अगर पेसर नहीं लेंगे तो हो सकता है कि थोड़ी दिक्कत, दिक्कत आए, आए। अच्छा बुमराह की कमी सबको खल रही है शमी पे और हालांकि राणा है अगर अशदीप खेलते हैं तो एक कहीं ना कहीं बॉलिंग डिपार्टमेंट पे भी नज़रें हैं उसको लेकर आपको क्या लगता है नहीं अजे तक तो जो मैच हुए और जो पिछली इंग्लैंड की सीरीज हुई है तो अपने पेसर जो भी लिमिटेड जो है बहुत अच्छा परफॉर्म कर रहे हैं तो ऐसी गल नहीं की लेकिन देखो जशन भी मनेगा हाँ। जश्न इतनल ही ना पाकिस्तान है खुशी तो मनाएंगे मनायेंगे और एक जीत की होती है और पाकिस्तान के गेम्स जो आप जीतते हैं तो ऑटोमेटिक इंजॉय तो पूरा भारती करेगा पूरा ते, लेकिन जो टारगेट है जो मेन वो चैंपियन बनने का तो खुशी है सर कोई एक्स्ट्रा दबाव पाकिस्तान के खिलाफ होता है पिछला मैच में याद है कि जब अर्शदीप खेला था कैच उठा था ना एक अलग चीज है जो क्रिकेट को नहीं समझते जो सिर्फ बाहर बैठ के बयानबाजी करते हैं जो क्रिकेट को देखते हैं वो उनके लिए एक रूटीन था वो दौर आज लगता है कि यार वो बातें पुरानी हो चुकी हैं या उस दौर से आपको कैसे निकले आप मेंटली बड़े स्ट्रांग होना चाहिए जो इस लेवल पे प्लेयर चले जाते हैं ना जो भी इंडिया लेवल पे इंटरनेशनल लेवल पे मेरा ख्याल उनको कोई ज्यादा फर्क नहीं पड़ता दो चार पांच परसेंट पड़ता है वो थोड़ा सीरियस होते हैं उनके ऊपर जो है फैन फॉलोइंग या साढ़े देशवासी हैं जो भारतीय हैं तो उनका रहता है कि हाँ भी अच्छा अच्छा परफॉर्म करना है बाकी क्योंकि प्लेयर की इनकी पेशेंस लैवल इन्ना उपर हो जाता है उन्होंने कोई ज्यादा असर नहीं पैता है बिल्कुल चलिए दर्शन सिंह जी आपके तीन विकेट आज निकाल लिए हैं और उम्मीद है कि इस तरह से हमारे बॉलर भी विकेटें निकाले मैच जीते ਨਕਲ ਬਾਲ ਇੱਕ ਵਾਰ ਦਿਖਾ ਦਿਜੀਏ ਕਿ ਐਸੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਬਹੁਤ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਹੈ ਨਕਲ ਬਾਲ ਬਹੁਤ ਇੱਕ ਵਾਰ ਦਿਖਾ ਦੇਣਗੇ ਕਿ ਐਸੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਕਲ ਬਾਲ ਜਰਾ ਮਨ ਲਕਿ ਇਹ ਨਾਰਮਲੀ ਅਸੀਂ ਬਾਲ ਨੂੰ ਇਦਾਂ ਫੜਦੇ ਆ ਇਹਦੇ ਚ ਬਾਲ ਨੂੰ ਜੋ ਹੈ ਇਦਾਂ ਫੜ ਲਿਆ ਜਾਂਦਾ ਇਦਾਂ ਰੀਜ਼ ਕਰ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਨਾ ਮੈਨੂੰ ਇਹਨੇ ਸਿਖਾਈ ਹੈ ਅੱਧਾ ਨਹੀਂ ਹੈ ਲੇਕਿਨ ਇਹ ਹੀ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਬੈਟਸਮੈਨ ਸੋਚਦਾ ਹੈ ਕਿ ਉਦਾਂ ਹੀ ਆਏਗੀ ਲੇਕਿਨ ਇਹ ਤੇ ਫੋਰਸ ਨਹੀਂ ਪੈਂਦਾ ਤੇ ਬਾਲ ਜਿਹੜੀ ਸਲੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਸਲੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਠੀਕ ਹੈ चलिए बहुत बहुत शुक्रिया दर्शन सिंह जी और ऑल द बेस्ट मैच जीतने के बाद जरूर मैसेज करेंगे हाँ uh, पक्का पक्का श्योर सर तो ये थे दर्शन सिंह जी अभी क्रिकेट खेलते हैं काफी सालों से आज तीन विकेट लिए और उधर uh, उम्मीद है कि भारतीय टीम मैसेज भी कर दे <laughs> बिल्कुल और इस तरह से विकेट नहीं के उम्मीद है कि भारत ये मैच जीतेगा चैंपियंस ट्रॉफी का